उसके जन्म भैर की जौन के राम के बाण से मार खाए न लइका जैसे जन्म भई रहे जी अरे सारी रात बीते गईले तब भइले भेलो सरिया हेलन ना सिया जी के भइले एक पुत्र तो जनो लगे सोहर हो लाहे लाला सिया जी के भइले एक पुत्र तो जनो लगे सोहर हो लाहे सारी रात के भइले एक पुत्र तो नामे सोहर हो लाहे हे लाला सिया जी के भइले एक पुत्र तो नामे सोहर हो लाहे हे लाला सिया जी के भइले एक सिया जी के भइले एक पुत्र तो लगे सोहर हो लाहे। उस समय भगवान भागवत जी के बाबा मन खुश भई कि अगर ये दो समय क्रोध की मेरा पुत्री के हमरा रुकती तो ऐसे पूछ के लेके गंगा जी में पूछ के बन गई हे बाबा बालो मती लागी सोधे के जाए बाबा मती बाबा सोधी के जाई बाबा बालो के लगे सोधी के जाए बाबा बेले की सोधी के जाई ललना बबुआ के छतर पाला चलो इनके नमरो ललना बबुआ के छतर पाला इनका नाम हो लाहे ललना बबुआ के छतर पाला इनका ललना बबुआ के छतरा पाला नाम हो लाहे। बाबा वाल्मीकि जी रमान उठा के पत्र उठा के जब देखे दानी तो बड़ा निछत्र बलवान है तो है बाबा वाल्मीकि जी हाँ लौ नाम रसनी अशोधनी कि लौ के खुशहाली में वो जंगल में बात की बात जितना जंगल के जीव जंतु है सब के बाबा वाल्मीकि जी खबर देता नहीं ये खुशहाली में सब कोई आवो अपन एमे बधाई मांगो कुछ गाओ कुछ बजाओ कि जौने हो मेरा महर ले जाके पुग जाता लो पवरिया तो देखी वो हमारा के पवरिया काका बन रहे कैसे कैसे नाच कर लो बाबा वाल्मीकि जी कैसे भेजले रहनी कैसे बोलौले रहनी वो लोग के खुशहाली में बाबा वाल्मीकि जी के आश्रम पर जो नदी दूर बहत रही वो खुशी में नजदीक आके बहत रही कि जो अभी त्रिवेणी में बहत रही वाल्मीकि आश्रम पर वाल्मीकि आश्रम को लगा ही बहुत रही देखिए कैसे कैसे और धरती के हुल से चियरा जे या गए
वाल्मीकि जी जंगल में सुर के बानी सब जीव जंतु लोग आके पहुंचल बा धरती के हुल से जियरा गंगा जे आ गए हो निहारा धरती के हुल से जियरा गंगा जी आ गई निहारा से कोटिए तर बहे लागल पनिया हो से कोटिए तर बहे लागल पनिया हो से कोटे तर बहे लागल पनिया हो से कूटिए पर बोहे लागल बनिया हो बाबा के खबर गइले पशु पंछी बन के आइले बाबा के खबर गइले पशु पंछी बन के आइले बाबा के खबर पशु पंछी बन के होइले बाबा के खबर गइले पशु पंछी बन के होइले ऐसे झूठी गइले बाबा जी के कुटिया हो झूठी गइले बाबा जी के कुटिया हो से जोते गइले बाबा जी के कुटिया हो से झूठी गइले बाबा जी के कुटिया हो से जोते गइले बाबा जी के कुटिया हो से झूठी गइले बाबा जी के जितना जीव जंतु रहे बाबा वाल्मीकि जी के जब लौ पे जलन वगैरह खबर गई तब पशु पंछी जितना जंगल के रहे सब कोई आगे आश्रम जय हो बाबा वाल्मीकि जी के लगे आगे जब पहुंचे तो बाबा वाल्मीकि जी कहने कि जिकरा जो नाच गान करे के गान बजान के अपन इमे हमरे से दान दस न लिया कि जोने हमरा पवरिया जाके दुआर खोल देता लो अरे जब जोना पर काला बाओ तो काला देखा ली लगा जय हो हथिया हथिया नाचे और भाल इंडिया नाचे हथिया हथिया नाचे और भाल इंडिया नाचे हथिया हथिया और भाल इंडिया नाचे हथिया हथिया नाचे और भाल इंडिया नाचे इससे सावर पोते चले लेना गिलिया हो से सावर पोते चले लेना गिलिया हो नागिन भले कि हम सौ को देने से ये बेर में हम कुछ बाद पूरा राउर मठीवे लिख देवे के जय हो ऐसे कीजिए जानवर लायक रहे वही लायक के काम मिलता वाह रे वाह हथिया हथिया नाचे और भाल इंडिया हो नाचे हथिया हथिया नाचे और भाल इंडिया नाचे हथिया हथिया नाचे और भाल इंडिया नाचे हथिया हथिया नाचे और भाल इंडिया से पसंद हो जोरे में भालो इंडिया हो रहा से पसंद जोरे में भालो इंडिया हो रहा से पसंद हो जोरे में भालो
बाबू लिया हो भैया वो जंगल में बाबा वाल्मीकि के असरफ पर दोबारा वनवास के बिना जब सिया पहुंचे रही वही जब लोग के जन्म भलवा ई सब जीव जंतु जाके अपन बधाई ला पहुंचल वालो। अब देखी लोग के चले में अब ओमे बानर बानरिन जब उतर के जाके पहुंचल वालो तीनों सोचत कि अब हमनी में कौन उपाय कर जाओ तब बानर है पाता तूर के ताशा बनावता रे अब कैसे बजाओ रे बंदर कैसे नचल रहे वाह कि 15 बतावे ताशा